ऐसा लड़का था जिसे मैं प्यार करती थी। ऐसा वो लड़का है जिसे मैं प्यार करती हूँ। अरे का होगे बेटी? ए चंपा के माँ। का चंपक बाबू? चंपा कैसे गिरत हो? कोन जनी या? ये दे लइका अभी आवत हे, कैसे दुआर में अपने चकरा गिर गे वो? एक काम कर, हाँ। ते लइका ल देखत रह, मैं डॉक्टर धर के लात हूँ। आई जा, या जल्दी बला के ला बे। ले चल, ठीक है, जात हूँ। नमस्कार डॉक्टर साहब। अरे नमस्कार मंडल जी, नमस्कार। कहाँ चलत हो एकदम लकर धकर डॉक्टर? मैं यहाँ चौकी जात रहे हूँ गा। चौकी जात हो? हाँ। अउ मैं तुंहर घर ती जात रहे हूँ डॉक्टर साहब। ऐसे का बात होगे? अरे यार, अचानक लइका के तबीयत खराब होगे। अच्छा, अच्छा, हाँ। हाँ, ओकरे बर बुलाए बर आत रहे हूँ। ता ले ना गा, मैं चौकी ले आत हूँ, चल दूँ। अरे थोड़ा सा देख लेते हो, ओकर बाद चले जाते हो डॉक्टर साहब। ऐसे बात है का? हाँ, चलो, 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 चलो। ठीक है, चल। ले चलो, चलो। डॉक्टर साहब। हाँ, बता ना। ए दे लइका बैठे हे। अच्छा, इही हरे का? हाँ, हाँ। अच्छा से चेक कर लो। हाँ, हाँ। इंजेक्शन पानी के जरूरत पड़ही त लगा दो। हाँ, ले, ठीक। ले, मैं साइड में खड़े हूँ। ला नोनी हाथ ला। ऐसे कैसे लगथे नोनी तोला? जब से मेला से आए हूँ ना, हाँ। तब से एकदम चक्कर चक्कर सी लगथे। अरे। अरे। ओ झोला छाप डॉक्टर मन को इसने ता। कहाँ गा मंडल भैया? हाँ डॉक्टर साहब, ठीक है लइका? ऐसे तो लइका ठीक है गा। अच्छा, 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 ठीक है ना? ऐसे ठीक तो है, लेकिन एक बात कहना रहिस गा तोला गा। अउ लेकिन? देख गा, हाँ। तोर लइका ल कुछ बीमारी रहतिस ना, या फिर कुछ सर्दी बुखार कुछ भी रहे। अच्छा। मैं ओकर इंजेक्शन लगा के ठीक कर सकत रहेंव एला, लेकिन तोर लइका ल अलग बीमारी है गा। कैसे डॉक्टर? ते लइका के बारे में नहीं बताबे मोला डॉक्टर साहब। हाँ। तब तक मैं लइका के इलाज ला किस टाइप के करहूँ? त सुन त गा मंडल। हाँ, हाँ। तोर लइका है ना, गर्भवती हो गे गा। का कहे डॉक्टर? अभी भी नहीं समझे जी। अरे ओकर गुड्डू गुड्डी अवई। काय कर दे चंपा? तैं काय कर दे चंपा? नहीं चंपा, नहीं चंपा, काय कर दे चंपा? बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। वही समय के बात है भैया हो। हे मंडल के टूरी डोंगरगढ़ के मेला घूमे बर जावन लगे। कहो सियाराम। जय सियाराम। हे टूरी डोंगरगढ़ ला घूमिस हे दाई हो, तान अपन मौसी घर मस्त रुकन लगे। कहो सियाराम। जय सियाराम। अपन मौसी घर ले आइस हे बाबा हो, ए डहन काला खाइस हे, काला पीस हे, ओला हम नहीं जानन लगे। कहो सियाराम। जय सियाराम। अब वो टूरी का अचानक तबीयत खराब हो गे, तहन मंडल ह डॉक्टर ला बला के लावन लगे। कहो सियाराम। जय सियाराम। अब वो डॉक्टर ह धीरे धीरे चेक करत हे दाई हो। हो जी। ओला बीमारी के पता चल गे। अउ डॉक्टर मंडल ला बतावन लगे, कहन लगे, कहो सियाराम। जय सियाराम। मंडल के टूरी कुंवारी हे दाई हो, ओकर पेट में गुड्डी गुड्डू आवन लगे। कहो सियाराम। जय जय सियाराम। दही ल खाए बर खाए कन्हैया, बरफी ल काबर छोड़े हो राम। दही ल खाए बर खाए कन्हैया, बरफी ल काबर छोड़े हो राम। दही ल खाए बर खाए कन्हैया, बरफी ल अउ ए मरकी ले काबर छोड़े हो राम। पतित पावन सीता हो राम। ए अब्बड़ खुशी के बाते हे राम। पतित पावन सीता हो राम। ए मंडल घर छट्ठी होवइया हे राम। पतित पावन सीता हो राम। ए मंडल हना नहीं, कोटवार। प्यार में नहीं। मरे गए, मरे गए, मरे गए। कोटवार। हाँ। ते जाने जाने बाबू। हाँ। ये बात ला ते कोई ला मत बता कोटवार। मने बात ला दबा के रखे ल कहाथंव। हाँ कोटवार। बात ला दबाना हे। हाँ कोटवार। कोई ल नइ बताना हे। कोई ल मत बता कोटवार। त मैं तोला पूछथों मंडल। का बात ला? अतिक बर ते बात ला दबा देबे कथस। हाँ कोटवार। ओ सानी म कुम्हड़ा के नार ला चखा देबे राम। ओ सानी म कुम्हड़ा के नार ला चखा देबे मंडल। पत्ता ह चाकर चाकर, लोई ह ये दे। शुरू शुरू लोई धरथे ना, त पत्ता म तोपा जाथे, नी दिखे। जब उही कुम्हड़ा के लोई ह बने बाढ़त बाढ़त बने रोट होगे, त दुनिया के नजर में दिखही, अई मंडल घर सानी में बड़े जान कुम्हड़ा हे या। अउ ते अतिक बड़ बात ल ते मोला दबा देबे कथस मंडल। हाँ कोटवार। मोर सने बात हा नइ दबे। मैं तोर पाँव परत हूँ कोटवार। ये मंडल के इज्जत ला एक बार बचा दे कोटवार। जतिक पैसा लगही ये मंडल तोला दे बर तैयार हे कोटवार। वाह, पैसा? हाँ कोटवार। पैसा लागे कौड़ी हो राम, फोकट में भज ले सीता हो राम। हमला पैसा कौड़ी नइ लगे मंडल। सही बात हे कोटवार। हम बताबो त हमला का मिलही? हाँ बाबू। तोला नाती नतनीन मिलही। वाह चंपा के माँ, एकरे बर मैं बार बार तोला समझाया कि लइका सज्ञान हो गे चंपा के माँ, ते एती वेती मत भेजना कहिके। मगर आज तै मोर बात ला नहीं माने, जिससे तै मेला भेज दे, लइका ला तै बिगाड़े रे पागल। ए चंपा के माँ। काय चंपक बाबू? लइका बने हे? हाँ, या लइका बने हे अभी। अच्छा, ये बता मोला, मैं डॉक्टर ला धर के ला रहे हूँ, डॉक्टर लइका के तीर में गे रिहिस, ते लइका के जगह में रहे या कोई जगह काम करत रहे चंपक माँ? आई मैं अंदर में काम करत रहे। अंदर में काम करत रहे? हाँ। डॉक्टर तोला कुछु बताइस हो? आई, डॉक्टर तो मोला कुछु नहीं बताय हे। अगर ते जानत होबे चंपक माँ, लइका के बारे में जानत होबे ते मोला बता दे जी लक्ष्मी, बता दे। आई लइका अभी बने हे तेला जानथों दाई। लइका बने हे तेला जानथस, आखिर कुछ नहीं जानस। अरे लइका, लइका नहीं पागल। एकरे बर बोले हूँ मैं तोला बार बार बोले। अरे लइका सज्ञान हो गे चंपक माँ। लइका ला मत भेज कहीं जगह पे। मगर आज ये घर में तै चलाए सियानी। अरे उठ रे, उठ। एकरे बर बोले हूँ मैं, समधी मिले रहिस चंपा के माँ। चंपा के बारे में बात ला खोले रहिस कि लइका सज्ञान हो गे समधी, लइका के बिदा ला कर दे के। ते का बोले रे? ते का बोले? लइका ओकर पढ़ाई लिखाई छोड़ दिस, ओकर लइका भैंसा चरात हे, ये बोले ना रे? बोलेस रे पागल! आज मारहूँ ना, पट ले इही कर मरबे। अच्छा नाम कमा चंपा के माँ। मैं का जानों मंडल अइसन हो जाही। अरे चुप! अइसन जाने रहते मैं मेला नहीं भेजे रहतेंव या। आज जनम ला दे हँव, आज ओकर करम में का लिखाय हे, मैं का जानों मंडल। आ, पागल! अरे तोर जैसे नारी हे, ये पैर के लायक नहीं हे, छुए के लायक। अरे तोर जैसे नारी ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। यही ला के चंपक माँ, जेकर घर के नारी सियानी, तेकर घर के मरे बियानी। आज एक घर में तैं सियानी चला, तैं सियानी चला हस। अच्छा नाम कमा हो, अच्छा नाम कमाए चंपा, बहुत जोरदार। अरे ते अधिक नहीं सोचे कि मैं बड़े घर के लइका हूँ, आज अधिक बड़े गलती ला करहूँ तो मोर माँ बाप के सम्मान घट जाही, ये घर के इज्जत चले जाही कहिके। अरे तोर जैसे लइका ला तो टुकड़ा टुकड़ा काट के फेंक देना चाहिए। कान खोल के सुन, मोर आते तक ये लइका घर में नहीं रहना चाहिए। अगर घर में रहिस तो लइका के साथ साथ मर जाओ, मर जाओ। निकालो घर से। ओकर सूरत नहीं होना। हे भगवान, आज मोर से बहुत बड़े गलती होगे भगवान। आज मैं मंडल के बात ला मान जा रहतेंव त अइसन होतिस नहीं। आज मन के एके झन में डोंगरगढ़ के मेला भेज परेंव। आज मंडल ह कथे, ए लइका ला ते घर ले निकाल दे। अगर लइका ला नहीं निकालबे, मैं तोला मार काट के ये घर ले निकाल दूं कथे। तेकर ले अच्छा हे, ए लइका ला मैं घर ले निकाल देथों। अरे हत्यारी की तो, सोना पारो खटिया ले रे गाँव चंपा। आज मोर एक झन लइका ही नहीं, एक झन लइका कहिके। जइसने कहे वइसने लान लान के तोला देंव, जइसने खाहूं कहे वइसने तोला खवाएंव। करू ला मैं खांव त मीठ ला तोला खवाएंव। आज घाम के ला छांय करेंव, 9 महीना तो कोख में रखेंव, कहीं दिन देख तो आज जाती जा घर की जाता ते मिट्टी मिला देते, कहाँ लगे मंडल मंडल का नाक में आते, लगा दे तो रोना पारो खटिया ले रे गाँव चंपा। गाँव के बाप। आन दिन तो मोर एक झन लइका कहिके अपन गोदी म दुलारस बा। आज अइसे मोर से का अपराध होगे बा? ते मोला घर ले बाहर। हाँ, तोला घर ले नहीं निकल, तोरे से आरती उतारूं। अब का होगे माँ? गलती मोर से होगे, तोला मेला भेजेंव रे। वत्ती तो बाबू माँ एक भाखा नहीं कहे, माँ के गलती नहीं हे, गलती मोर हे। अइसे के तो मुँह टूट के नहीं से अभी। कहाँ, कहाँ, कहाँ? चले घर में होना। ये घर ले निकल दे, ये घर में तोला एक मिनट नहीं होना। अब कान खोल के सुन ले, आज ले ते मोर लेखे मर गे, सब मैं तोर लेखे मर गे। अउ जिहाँ के बोझ हे, वहाँ लेके रख ले। अगर ये घर में कोई दोबारा आइस, माँ कहि चिल्लाइस, तोला खून के निकल होते। देख ले, देख ले, देख ले, देख ले। नास लगा, तो बोला तो खट्टी तोला खून के गाड़ी आवे हाथे, तोला मार डाले। 9 महीना ले कोख म रख के कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम लेथे तब कोनो दाई ओला कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे। कइसनो अंगठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कहूँ तुम, झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला। तू बेवफा है जो मैं जान जाती। तुझसे कभी दिल ना लगाती। बदनाम हो। बइहा रे। तोर मया मोर बर। बदनाम होगे ना। बदनाम होगे ओ बइहा रे। बदनाम होगे ओ बइहा रे, तोर मया मोर बर बदनाम होगे ना। तोर मया मोर बर बदनाम होगे ना। बदनाम होगे ओ बइहा रे। बदनाम होगे ओ बइहा रे, तोर मया मोर बर बदनाम होगे ना। तोर मया मोर बर बदनाम होगे ना। ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला। ऐ कोतवाल भांटा, बस कर। ऐ, कोन ए दाई, हमर घर आरो मिले असन लगथे? ऐ चंपा, ते अस या? हाँ दीदी। आन दिन तो आज त बने हाँसत आस बहिनी, आज कइसे रोवत आत हस ओ? काला बताओं दीदी, मोर माँ बाबूजी मन मोला घर से मार पीट के निकाल। तोर माँ बाबू मन तोला घर ले मार पीट के निकाल दिस? अइसे का गलती करे बहिनी, तेन तोर माँ बाबू मन तोला घर ले मार पीट के निकाल दिस या? कोतवाल भांटा सरी बात ला जानत हे का दीदी? अई ओकर बात ला झन पूछ बहिनी, ओ डोंगरगढ़ के मेला हे तब ले मार फसर फसर नींद भांजत हे। जा ना उठाबे दीदी। मैं ह नी उठाओं बहिनी, मैं कोनो उठाहूँ त मोला मार पड़ जाही या। मोर नाव ला लेबे दीदी, चंपा आइस कबे तहान उठ जाही या। अई चंपा आए कहूँ तहान उठ जाही। हाँ। ले बहिनी, एदे कर्रा में उठावत हूँ वो। अई ए गुड्डी के पापा। अई ए कोतवाल। कइसे कहीं नहीं कहे दाई? अई ए कोतवाल, उठ ना वो। अई ए चंपा। मोर से नी उठे बहिनी, जा तैं उठा ले वो। कोतवाल भांटो। ते यहू आ गेस कोतवालिन? अई मैं चंपा हरों भांटो। तो मैं चुप्पे सुतन दे, मैं दन्ना दूहूँ, मैं बतात हूँ। अई उठ ना भांटो। ते मोर दिमाग खराब मत कर। अई उठ ना भांटो। मैं तो दे। त ते हमर घर काबर आहस टूरी? त ते हमर घर काबर आहस तो? त मैं कहाँ जाऊँ भांटो? हमर घर कोतवालिन जाना अलग टाइप के टूरी। जा, जा नोनी, जा। सुनत हस भांटो? हाँ। मोर माँ बाबूजी मन मोला घर से मार पीट के निकाल दिस भांटो। त मैं का करों सारी? उही डोंगरगढ़ वाले भांटो। हाँ, डोंगरगढ़ वाले भांटो। उही ल केहेंव ओ दिन, चल मोर संग चल वो, महूँ जात हों, हैं? सियान के बात ल मानथों। यह डहन घुमा के फटकत हे, वह डहन चेचकार के फटकत हे। अब होइस। मैं का जानों भांटो, मोर सन असने हो जाही कि। तुमन सब जानथो। नौकरी लगे बर जात हे, अइसे कहिके गे हवे। मोर से मोबाइल नंबर लेके गे हवे। फिर आज तक एक बार मोला कॉल नहीं करिस भांटो। एको घाव कॉल नहीं करिस? हाँ। अब होगे ना तोर जी काल। इही ला समझ नी, एक आध झन बने सही देखथो तन फट ले मुहा जाथो। सुनत हस भांटो, ओकर मोर प्यार के निशानी मोर कोख में पलत हे भांटो। बने फल फूल खाबे। मोर बनौती ल बना दे भांटो, नहीं त तोर घर में आत्महत्या कर लूं भांटो। आई राम, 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 राम। टूरी कैसे दिखत हे ओ? पियर पियर, तेहा बोइबे ओ, बोइबे, बोइबे। ए चंपा। चिप, चिप, चिप। औ, चिप, चिप, चिप करत हे। जले में नमक छिटकत हे, गुरगुरा कहाँ गोटारा आँखी के। एला मोर फुट्टे आँखी देखे ली बे। एला त अगर बदली करे खोदिस ना, मैं तुरते लोहटी ना बदल देते, तैसे लागथे मोर प्राण। ए चंपा, हूँ तो एकर फागुन ला मान के आन दे। बहुत जान के देखा तमाशा लेकर। जान दे कहा, जतरी जान दे, ततरी जान दे, जान दे कहाथे। अउ तहू मन कहाथव, कोतवाल डरपोकना हे, कुछ नहीं बोल सके। अभी कोतवालिन मोर घुस्सा ल देखे कहाँ हे, ऐसे चींव चाव नहीं कर सके। देखना, कोतवालिन के हवा निकालत हंव। अब देखना। ए, देख, कुछ बोलिस? नहीं बोलिस। अब एकदम हवा निकलने वाला है। अबे ओ! आई, का होगे, का होगे, का होगे? बने ना मजा गाथस, बने ना मजा गाथस। तोरे अइसे लगत हे, डोल तरी पोल, पोल तरी अंधियार, दाल में काला, बड़ी मसाला हस बाबू। त जलेबी नी ले हस भौजी? खाबे। नी खांव। नी खांव करत हे। सही बात कहे ते वो। मैं कोतवालिन के हवा निकाले ल जात हंव कहात हंव। मोरे हवा निकाल के। ए, हटन चल। कोन आ जाई? कैसे आदमी हे यार? मैं कैसे नहीं हूँ? तैं कैसे हस? बहुत बेकार औरत हस। तैं बेकार हस, मैं बेकार नहीं हूँ। चुप ना बे। तैं चुप, मोला चुप करे। तैं होथस कोन वो? तोर बीबी। ए, नहीं। तोर आदमी। अइसने होथे ये आदमी मन, नामा जगह हे। चाल ले चिन्हाथे चलवंता। अब बड़ा सेखी मारी बहिनी हो, मैं अइसे नहीं हूँ, मैं अइसे नहीं हूँ। दिखा के तोर करनी हो। ए, चल घर। चल ना घर, चल। ए, अउ कोतवालिन ला गलतफहमी होत हे। जब तक नी बताहूँ ना, तब तक अइसनेच करही हे। ए, घर डहन चल। चल ना। चल। घर डहन चल, कहि के तेल लगाय ला हस। वाजिब में मैं आरू पोचवत हूँ यार। बुद्ध ले गिर जाता हूँ। ए, ए डहन आ। का होगे तेमे? ए, का होगे ताऊ? कहीं जानथस? त कहीं नी बताबे त काला जानहूँ मैं? ते गाँव कोन अस? मैं तो कोतवालिन ओं। मैं कोन ओं? कोतवाल। कोटवार। कोट मने अदालत, वार मने सैनिक। देख, कोतवालिन गलती कर डरिस। कोन हव? लइका हव। आई हाँ। आज ओकर माँ बाप ह मार के निकाल दिस। हमर अंगना में आगे, मोर बनौती ल बना देव भांटो, नित मैं फांसी लगा के मर जाहूं। मोर से बहुत जम से गलती होगे। फांसी लगा के मर जाहूं कहे? त फांसी लगा के मरही, त कोन ह पेरही? आई हमी मन पेरा जातेन का या? पूरा गांव पेरही। आई हाँ वो। अइसे कर। हाँ। वो गांव के बेटी हे। हाँ या। गांव के इज्जत हे। हाँ वो। गांव के आन गांव मत जा। हाँ या। आन गांव के नान गांव मत जा। हाँ। हाँ, हाँ। आई बात हो। हाँ। अइसे कर। हाँ। मैं सरपंच पटेल मन ला बला के लात हूँ। हाँ। अबे टूरी के फैसला ल कर देबो। आई हाँ वो। हे नी भाई? हाँ। बनौती ल बना देबो। आई ले जाता वो सियान मन ला बला के ले। ए सरपंच। का रे कोटवार? चल। कहाँ? घर डहन। का बा? का हे, मैं थोड़ा से मीटिंग रखे हूँ। कहाँ? घर में। घर का मीटिंग रखे हस? हाँ। चल आत हूँ। त तब सियान मन ला सकलात हूँ। हाँ, हाँ। हे नी भाई? चल ठीक। दू चार झन सियान ला। हाँ, ले आत हूँ। घर डहन अघवा, मैं पटेल ला बला के लात हूँ। हाँ, हाँ। ए, ए पटेल। कोन रे? ए पटेल। कोन हरस रे? मैं कोटवार हूँ, कोटवार। अरे कोटवार हरस रे। त तोर आँखी नी दिखे? अरे देखत नी रहेंव रे। चल गौमूत्र पीबे। गौमूत्र पियाबे रे पागल। आही तब तो दिखही। ए सरपंच, ए पटेल। हाँ कोतवाल। चल हमर घर डहन चल, मीटिंग सकलात हँव। मीटिंग तुँहर घर? हाँ। हाँ, मैं नइ जाँव। काबर? ओ दारी गे रहेंव, चरच चरच मुँही मार पर गे। त ते झोझा झपा गेस ना आघू में। त का के मीटिंग हे रे? का हे, ए लइका मन खेलत रहिस गिल्ली। अरे मत खेलहू बाबू रे, लग जाथे। अउ गिल्ली मंडल के सानी में फेंका गे। हाँ, नार ह दिखत हे। हाँ, अउ अइसे गिल्ली में परिस पटेल, उहाँ फरे रहिस कुम्हड़ा। अरे। कुम्हड़ा टूट के ढुलत ढुलत हमर घर आ गे। वाह, फायदा होगे। कइसे? बोलो रांध के खाओ। आह निसा हे। कड़ी बढ़े रे। ओकरे फैसला करना हे, काकर कुम्हड़ा हे, काकर तुमा हे। नान नान कुम्हड़ा तुमा बर घलोक मीटिंग रे। चल। अइसे रोंठ हे ना। अरे, एक आध चानी हमला मिल जाही का रे? फैसला होही त हम सबो लग जाबे, हमला का। हाँ, चल। ले चल। ए, मंडल। वाह, कहाँ जात हस कोटवार? तोरे करा आत हँव। मोर करा आत हस? हाँ। का हो जी? का हे, मीटिंग सकलात हँव। मीटिंग हे? अउ सब सियान पहुँच गे हे। अउ तें नइ पहुँचे हस। ले चल आत हँव। ले जल्दी आ। ले चल, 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 चल। ये कोटवार के मारे घलक परेशान लग जथे यार। का के मीटिंग रखथे का? रे कोटवार रे ढारर। ओए। तोला बार बार बताहूँ। हाँ। अरे पटेल ही ते मीटिंग में मोला मत बलाबे के। कइसे बला हस रे? पागल टाइप के बात मत कर। पटेल ल तें बोहे हस का? ओ गांव पटेल हे, ओकर बिना फैसला नइ होय। का बात हे, जल्दी कर। काबर बला हस का? तोला नइ सुनतेन घलो। अउ तुँहरे घर के केस हे, ते पाय के बलाना पड़थे। ए कोतवालिन। ले जल्दी कर रे। रुक ना, हॉस्पिटल लेगे हे काते। हॉस्पिटल लेगे काला रे? हैं? सामान के रास्ता। ओ, कुम्हड़ा लेगे हे ना। कुम्हड़ा लेगे हे? ला, ला, वो सियान मन सकला के वो। ला, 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 ला। ला, धीर लगा के ला बिचारी ला। ला, सामान ला निकाल। वाह। ले न जल्दी करो रे। ये दे त आगे वो परसी मड़ा। हाँ। ए, पटेल। हाँ, कोतवाल। ओ दे, देखो। कस रे? अरे ये दे, तरी तरी ल देखथस। अरे मैं कुम्हड़ा खोजत रहेंव रे कोतवाल, ये तो टूरी जात असन लगथे रे। का टूरी जात हे? काकर टूरी रे? ओकरे ताय दोबला मंडल के। के झन हे रे? एके झन तो हे। कइसे मोला आधा सीसी असन लगथे रे? आधा सीसी? आधा सीसी रही तेला त मड़ई के जान पी देंव। ओइसे नइ कहँव रे, अम्मल में हे का कथों? नहीं, पेट में। अरे एके तो ही तरे। एकेच हे? हाँ, वइसने हावे। ले सरपंच पूछ। त कोटवार? हाँ। अब सकेले तिही बताबे ला। हाँ। हे नी? अब देख सरपंच पटेल। हाँ। गलती कर डरिस। हाँ। लइका हे का? हाँ। त मैं हा ओकर माँ बाप ह मार के निकाल दिस। हाँ, हाँ। हे नी भाई, लइका ह मोर जगह के। हाँ, हाँ। मोर परान ल बचा देव भांटो, नित मैं फांसी लगा के मर जाहूँ। त मैं तुमन ल बलाहूँ। अब ओ ओकर फैसला ल करो, तुमन गांव के सब सियान हो का पंच पटेल। हाँ। हाँ, हाँ। कोटवार। हाँ। देख, एक पक्ष आ हे, हाँ। एक पक्ष नइ आ हे, हाँ। हे ना? सियान मन कहिथे, हाँ। कृष्ण जाने गीता, गीता। अउ महतारी बताही पिता। पिता। भाई, दोनों पक्ष रही तभे तो फैसला हो सकथे का? हाँ। हैं? त वहीच ह बताही। हे नी? हाँ। त पहिली तू जादा पूछबो पहिली। हाँ, वही ल पूछो। बताही तब जब दूसरा पक्ष आप बलाबो भाई। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ये नोनी। आओ बाबा। सियान मन कर सही सही बोल बे टूरी। कस रे, बेईमान। ते जब जब मीटिंग में आबे तब तब तोर काय अइसने काना फूसी चलथे रे? सियान मन ला बला के बेइज्जती कराते हे। हैं? अरे फैसला देखे हन कर डारते त पटेल ला मोला काबर बलास ते हा? काहीच नइ कहत हँव। हैं? का कहीं नइ कहत? देखे पटेल? अपने हनी का डार दी देखा लेका। ले साले, तुही मन करो। ये दे। होगे ना दिखा के कोटवारी ढर्रा। बता नोनी, ये चीज ला धर के लाहस, काकर ए, कोन ए, बताबे तब जानबो हम। सही बात हे बाबा, दोनों झन साथ मिलके डोंगरगढ़ के मेला गे। ये ले अब, कस रे बेईमान, ते फंसे फंसे, मोला सरपंच ला, ये पटेल ला फंसाबे अब ते मीटिंग में ते हा। हाँ? कब कब के तुँहर असने आना जाना चलत हे डोंगरगढ़ में? ए मन, हैं? मोला फंसा दिही का यार? नहीं का ते फंस गेस? कइसे पटेल? हाँ। कब के तुँहर लटर पटर रे? मैं नो हँव मोर बाप। हैं? मोर ऊपर मत लगाव अइसन पाप। ओकर हावे दूसरा बाप। दूसरा हे? त? अब ते तीसरा हस रे। वाह। बता नोनी, बता। डोंगरगढ़ में माँ बमलेश्वरी के सामने सात जनम साथ निभाहूं कहिके वादा करे बाबा। सात जनम? अउ इकर तो एक जनम में ठिकाना नहीं। भाई गे। अउ कोई अगले जनम में कुकुर पीला होगे त? वही तो 10 चपका म चका मर जही पच ले। नंबर अम्बर नहीं हे टूरी? हवे भांटो। बड़ लगाथों फेर नहीं लगे भांटो। ब्लैक ब्लू कर दे का हो? अरे, अरे ब्लैक लिस्ट में डाल दे होही। मोर मोबाइल में लगा तो। लगा रे। लगा। देखा रे। हे, महूं आजकल स्क्रीन टच चलाथंव, बड़े। ओहो, कतिक के कोटवार? ओ, चोराल हरे हो। वाह। ए दे भांटो। इही हरे। हाँ। जात हे, जात हे। घंटी जात हे। हाँ, जात हे। हेलो, आवाज साफ नहीं आत हे, तोर मोबाइल कटत हे। Hello. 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 तुमन हेलो। हेलो। त वो डहन चलो। हाँ, कहाँ जाना है कोटवार? वो हमर गांव मीटिंग होत हे। त मीटिंग में हमर घर बाबूजी गे होही ना? ओ सियान हो गे, ओकर अब बुद्धि नाश होत हे ना। त सियान हो गे त का हो गे हे त? तोला गांव भर के चुनबो कहात हे। त का मैं लकड़ी वकड़ी हूँ जी ते मोला चुनहू? अरे पटेल चुनबो कहात हे ना। अरे हमर घर बाबूजी के रहत ले मैं कैसे पटेल बनहूँ यार? मोला वहा दिहा जाना है। ते घेखरई मत कर रे टूरा। नहीं, मोला वहा दिहा जाना है यार। अरे चल ना। अरे नहीं जाना है ना। तोर मया के मारे रे, तोर मया के मारे। तेला कहाँ सुने हस कोटवार? मोबाइल में। अच्छा चल ले, ठीक है। ए सरपंच। हाँ। ए पटेल। हाँ कोटवार। ए, आगे। आगे? आगे। अब मीटिंग में मजा आही रे। मजा, काबर? अब का टूरा ए? तोर बात में दम हे पटेल। मोर में दम हे तो रथे रे। ओ काकर टूरा हे। हाँ। अब पूछो। सरपंच, अब कहाँ हे रे? वो दे थावे। ए कोतवाल, इधर आ तो रे। हाँ। मैं पटेल ह गांव ठेका ले हों, ले हों, का हमर घर माई पीला ठेका ले हंव रे? मैं ह मीटिंग में ता हों तो ओला का बोला हते हैं? ते का बोले हस? का बोले हों? ओ काकर टूरा हे। अरे। ते तोर टूरा हे। एकरे फंसे नहला उपन। अरे जोड़ी एकरे में फंसे हे रे। ता, अब ले पूछो आप। सरपंच। हाँ। मैं सारे दिन बीच चौरा में बैठ के मैं न्याय करे हूँ। सही बात है पटेल। आज मोरे घर ऊपर विपत्ति आ गे हे। हाँ, हाँ। आज मैं ह न्याय करहूँ। सही बात है। पटेल के टूरा तो हे गा, कैसे कर दिही ना, कैसे कर दिही कही। हाँ, हाँ। ते कहले तुमन पूछो। हाँ, हाँ। मैं ह बैठ के सुनथों। ए कोटवार। ओए। तहूँ गाँव कोटवार हस। त कोने नोहे कथे ते? अरे। कोने कहे ते? अभी मीटिंग में लाओ ला। अरे वैसन बात ना रे। हाँ। तहूँ गाँव कोटवार हस। हाँ। तहूँ सियान हस। अनी, लइका ल पूछ कहाथों। त मैं नहीं पूछ सकूं? वाह। अरे पूछ तो कहाथों का? एकदम हर चीज में गिराक बोलथों मोला। अरे पूछ रे। जानो मैं नहीं पूछ सकी तैसे। रे। हाँ, बोल ना कोटवार, का बात है? हाँ, तैसे कर। ये समाजवेद गीता है। हाँ। ये गीता में हाथ रख के बोल। हाँ। जो कुछ कहूंगा, सच कहूंगा, झूठ के सिवाय कुछ नहीं कहूंगा। अरे कोटवार, अरे सच के सिवाय कुछ नहीं कहूंगा। बोल ना। वाह। एला बोल। सुनत हस कोटवार, ते आज हमन ला मीटिंग बला ले कोटवार, हमन ला ते बने बने पहिनत ओढ़त देखथस, या। बने बने खात पियत देखथस, या। बने बने आदमी से रेंगत देखथस कोटवार। हाँ। ते हमर ऊपर में जलथस कोटवार, आज तोर मीटिंग में नहीं रहन कोटवार, चल बाबूजी। हाँ, हाँ, हाँ। कभी तेरी झोपड़ी कलकतियन के पास, जे करही ते भरही, ते काबर होथस उदास, चल। अरे सैंपल लेत रहे हों रे, का कथे कहिके। हाँ, परीक्षा लेत रहे। हाँ। गलती करे हे बेटा, कांपत हे। पूछ रे कोटवार, पूछ रे। मोर कर एक से सेक नियाव। हाँ, हाँ। सोझ में बताबे, टेढ़का में बताबे, ते नहीं बताबे, तोर बाप ला बताना पड़ही। अरे लइका गलती करथे, बाप मैं बताहूँ रे। बात के लाइन लगा। बात के लाइन वाला। ए। हाँ कोटवार। ए काय? वो तो हार ए कोटवार। जान डरे? हाँ। ए काय? वो तो चाकू ए। का काम आथे? ए तो मर्डर करे काम आथे। अउ आलू पोए काम नहीं आए? एमे तोला कौन सा चीज पसंद है? ए चाहिए कोटवार। वाजिब में पसंद? ते गलती नहीं करे हस। हाँ कोटवार। लड़की तोला जबरन फंसात हे। हाँ। ते पढ़े लिखे इंसान। हाँ। मास्टर आदमी कहाँ गलती करबे? हाँ कोटवार। ते गलती नहीं करे हस। हाँ। अब गलती नहीं करे हस, ये चार समाज के बीच में ये चाकू ल धर, अउ वो टूरी ला भोंग दे। वो पार म ते हस कोटवार। हाँ, गलती ते करबे, वो पार में रहूं। चल ठीक हे कोटवार, एक, दो, अउ एक। हाँ। ये ते अपन ददा ला भोंग दे रही। कोतवाल चाकू धरे ते हा, भोंगे मांगे ते हा। आज मैं लाख रुपया खर्चा करके पढ़ाएंव लिखाएंव, आज इही दिन देखे बर तोला मैं पढ़ाएंव लिखाएंव। पागल कहीं के। अरे जिंदगी में किसी से प्यार मत करना, हो जाए तो इनकार मत करना, हाँ। हो सके तो निभाना, नहीं वरना किसी जिंदगी की बर्बाद मत करना। पागल। दे, अभी तोर ददा ल भोंग दे रहे, दू ठन कांड हो जाय रहतिस। ए सरपंच। हाँ। अब कहीं बात ला बताहूं तब जानबे। अरे बताबे तब जानबो। ए टूरा, ए टूरा कथंव। ए, चार के बीच में कोन रे कहे रे? ए पटेल के टूरा। ए हा पटेल के टूरा ए। अउ वो मंडल के टूरी ए। हाँ, हाँ। अब का हे, मंडल अउ पटेल के अतिक दोस्ती रहय, अतिक दोस्ती रहय। एमन दोस्ती ला रिश्तेदारी में बदल दिस। लइका मन ह ये दे, इसने रिहिस सरपंच ये दे। तब के बर बिहाव कर दे, हैं? समाज ह जानथे, भगवान जानथे, हैं? जब पटेल ह ये मंडल के अंगना में गिस लड़की के दिन मांगे बर, हाँ, हाँ। गौना के दिन तिथि मांगे बर, हाँ। ये बेचारा पटेल ला, हाँ। ये मंडल धन के यहाँ, हाँ। धक्का मार के निकाल दिस। हाँ, हाँ। हाँ, सरपंच, मोला धक्का मार के निकाल दिस। पटेल धक्का मार के निकाल दिस। ओ दे। अरे राम राम। रोवत हे, रोवत हे। कहाँ रोवत हो रा? एक सभी तक दिन नहीं आहे, कहाँ ले गई अभी? मैं है। त अइसे करथन। हाँ। भाई, लइका मन के बर बिहाव हो गए हे। हाँ, हाँ। है नहीं भाई? हाँ, हाँ। त लइका मन तो शादी ल नहीं जानत हे। नहीं जानत हे। दे, हार फूल डलवा देथन। हाँ। अउ लइका मन ल जनवा देथन। सही बात हे कोटवार। कहीं का महिराज करी। हाँ, हाँ। है नहीं भाई? हाँ, हाँ। ए चंपा, इधर आओ। ए बसंत, इधर आओ। इसको धरो, इसको पकड़ो। तहान एला कइसे करहूं भांटो? कइसे करहूं भांटो? कइसे करहूं भांटो? त अउ एको घाव नी डारे हे टूरी? रे बेईमान, अरे बचपन में शादी होहे, का लइका जान डारही रे। हाँ, उही ला पूछत हंव। देखो, जइसे मैं मंत्र पढ़ूंगा, ते एकर नरी म डारबे, ते एकर नरी म डारबे, ते एकर पांव परबे, अउ ते एकर पांव परबे। अरे कोटवार, जब देखबे तब अंते तंते। अरे वो भगवान के पांव परही, केकर पांव परही रे? गुजना होधा कर दे हस। ओ भगवान के पांव परहू। हाँ। बोलो गायत्री माता की जय। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। मंत्र समाप्त हो गया, एक दूसरे के गले में हाथ डाल दो, शादी हो गया, ताली मारो, ए! ताली मारो, ताली मारो, ताली मारो, ताली मारो। बोलो शंकर भगवान की, बोलो दुर्गा मैया की। शादी हो गया, अपने अपने माता पिता के पांव पर लेव बेटी बेटा हो, अपने अपने दाई ददा के पांव पर लेव। आराम से परो। ले कोटवार, आशीर्वाद दे कोटवार। अब तोर जुगुत ला जमा देंव री। हाँ कोटवार। छट्ठी के दिन मत भुलाबे। काला कोटवार? ए मन ला आधा आधा तहूं पियाबे। ले चल ठीक हे कोटवार। वाह, आधे मन गुर्री गुर्री देखत हे। काबर रे? उहीच मन ला कहत हे। अरे त इकरो कोई व्यवस्था हे कि नहीं हे? तुमरो बर तो व्यवस्था हे। हाँ, ए दे, रखेस ना। त का के? ए दे। आज के जमाना में चंदन हे गा, जेला कहिथे गुड़ाखू मंजन हे। हैं? जेकर मारे तरिया बोरिंग डबरी ह महमाए, जेकर एको ठन दांत नइ रहय तहू भोभली जाऊं। इही में त मोहा हे मोटियारी अउ जवान, इही में त मोहा हे मोटियारी अउ जवान। अउ एकर घासे ले नी खुले बहिरा मैदान। एकाक डबिया मिलही छोटे वाले। आई पाँव परत भाटो। देख न डबल शरीर के सारी, कट गे तोर सफ्फा बीमारी। जा तोर ससुर के पाँव पर ले नोनी। खुशी रहा बहू, मोहली ही तन देखहू। ओहो कोतवाल, जसने मोर बेटा तसने मोर बहू। हाँ, अउ इही बहू ला हमर छत्तीसगढ़ के भाषा में का कथन? बोहो। बोहो। काबर कथन बोहो? सबके भार ला बोहो। अवइया जवइया, बइला भइसा, खेत खार, सास ससुर, ननंद देवर, यहू कुल अउ यहू कुल, सफ्फा के भार ल तोर मुड़ में बोहो। अउ कोई भार ल नी बोह सकेस नोनी, ते बहू बोहो बोहाय। समझे करो कहीं चीज ला। लड़की जात मन एक फूल के जात होथो। फूल को देखकर भौंरा हजार बार चक्कर लगाता है, फूल को देखकर भौंरा हजार बार चक्कर लगाता है, रस पाने के बाद भौंरा वहां से भाग जाता है। बन गे त बन गे। सही बात हे पटेल। तभी धारे धार बोहा जाती। हाँ। समधी महाराज, मोर से बहुत बड़े गलती हो गे भाई, मोला माफी देबे भाई। मोर से का माफी मांगथस मंडल? आज ते समाज में ठोकरा हस, आज समाज से ते माफी मांग, पर समाज माफ कर दिही, त मोरो तले माफ हे समधी महाराज। सही बात हे समधी महाराज। देखो समाज देवता हो, मोर से बहुत बड़े गलती होही भाई, मोला माफी दो भाई, माफी दो। ले जोहार ले भाई। मंडल। हाँ, ये बात ला सियान मन कहिथे। का कथे? अरे धन गया तो कुछ नहीं गया। गया। तन गया तो कुछ गया। गया। और इज्जत गया तो सब कुछ चला गया। सही बात है सर। पहले अगर ये बात ला सोचे रहते तो लइका ला तो डिग्री तक के पहुंचाए नहीं मिलती। पर लइका ला संस्कार दे नहीं पाए। कैसे कोटवार? हाँ, हाँ, हाँ। चंपा के माँ, आज ते बहुत बड़े गलती करेस। आज मैं तोर बात में आके ढल गयो। आज ये दिन ला देखे बर नहीं मिलतिस। समधी से माफी मांग, चल। देखो समधी महाराज, तुमन हमर गा बेटी मांगे ला रही हो, अउ मैं जो कुछ भी कहे हूँ, ओला तुमन गठरी बांध के मत धरहू। मोर से बहुत बड़े गलती हो गई, मोला माफी देबे भाई। नहीं, ये दारी जेवर बनिया हो। एला कथे जननी, जन्म देने वाली जननी। जननी जन्मे पुत्र दोऊ, कोई दाता कोई सूल। नहीं तो बांझ भले, क्या बात? काहे गंवावत नूल। दाई हो, जन्म देना सरल बात हे। सही बात हे। जन्म दे के रंग रंग के सुविधा देना सरल बात हे, संस्कार देना बहुत कठिन जाथे। सही बात हे। अगर ए लइका ल संस्कार मिलतिस, त ए दिन ह देखे बर नहीं मिलतिस। अउ तहू मन ल कहत हूँ, सुविधा से ज्यादा संस्कार देव, संस्कार, ताकि ये दिन ह देखे बर मत मिले। ए पटेल। हाँ कोतवाल। तोर बेटा, तोर बहू, ते संभाल तोर बेटा बहू ला। हाँ, सुनत हस चंपा, चल मोर डिप्टी तिहा लेग जाहूँ चंपा।